ಇತ್ತೆ ನಮ್ಮ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣುಮೂರ್ತಿ ದೇವಸ್ಥಾನ ಶಿರುವಗ್ ಬೈದ ಇನಿ ಬಾಬನ ಬಡ್ಡೆ ಉಂಡು ಅಂಚ ದೇವೇರ್ನ ಒಂಜಿ ಆಶೀರ್ವಾದ ಗೆತ್ತೊಂದು ಪೋಯಿಂದು ಬತ್ತ ಒಂದು ಎಂಕಲ್ನ ಗ್ರಾಮ ದೇವೇರು ಅಂಚನೆ ಮಾತೆರೆಗ್ಲ ನಿಗಲೆಗ್ಲ ಮಾತೆರೆಗ್ಲ ದೇವೇರ್ನ ಅನುಗ್ರಹ ದಿಕ್ಕಾಡು ನಮ್ಮ ಇತ್ತೆ ದೇವೇರ್ನ ಒಂಜಿ ದರ್ಶನ ಮಲ್ತದ ಬರ್ಕ ಪೋಯಿ नारिकेल फल कदली फल गंगे जमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद विष्णोराज्य प्रथमत्वे द्वितीय पाठे श्वेत अनाहकल्पे वैवत्सरन्तरे अष्टविंशे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरो दक्षिणपार्श्वे गोदावर्यां दक्षिणकूले शालिवाहनसखे बुद्धावतारे परशुरामक्षेत्रे अस्मिन् श्रीमन्मध्वाचार्याणां मृत्कमलमध्ये निवास वासुदेव शंकर भूषण प्रद्युम्न अनिरुद्ध चतुर्मूर्त्यादि जनन्तावतारात्मक श्री सतीश शर्मा नाम शतभिषा नक्षत्रे शशिकला नक्षत्र शुभ योग शुभ करण नक्षत्र विशेषण श्रेष्ठाया श्रीमन्मध्वाचार्याणां हृत्कमल मध्ये निवास वासुदेव शंकर भूषण प्रद्युम्न अनिरुद्ध चतुर्मूर्त्यादि जनन्तावतारात्मक श्री मांगल्य स्वरूपी श्री
ಲಕ್ಷ್ಮೀ ಜನಾರ್ದನ ಪ್ರೀತಿಯರ್ಥ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಾಡೋದು ಉಡೋಡು ಇರು ಎಲ್ಲ ನಾವು ತುಳಸಿ ಜಪಿ ಮನಸ್ಸಂಕಲ್ಪ ಸಿದ್ಧಿರಸ್ತು ಶುಭಮಸ್ತು. ದೇವರಂತೂ ಇಲ್ಲ ಸಮಾಧಾನ. ಬಾಯ್ ದೂಡಿರಿ ಪುಷ್ ದೂಡಿರಿಗೆ ಪುಂಬೆ ದೂಡಿರಿ ಕಟ್ಟು ಸಂಕಲದಿ ಕಟ್ಟು ನೀ ಬಾಬಾ ಏರ್ಲ ಪಸ ಎರಡು ಪಾಪನ ಒತ್ತುಡ ಹಾಯ್ ದೇವೇರ್ನ ನೀರು ಪಟ್ಟ ಎಡ್ಡೆ ದೇವಸ್ಥಾನ ಬಗ್ಗೆ ನೀರು ಪರ ಮಾತೆರೆಗ್ಲ ದೇವರೆಡ್ಡೆ ಮಲ್ಪಡೋದು ಮಾತೆರೆಗ್ಲ ಆರೋಗ್ಯ ಕೊರಡೆಡ್ಡೆ ದೇವರೆಡ್ಡ ನಟ್ಟಿ ದೇವಸ್ಥಾನ ಪೂರ ಪೋದು ಸಮಾಧಾನ ಮನಸ್ಸಿಗೆ ಇತ್ತೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಪ್ರೀತಿ To you, happy birthday to you, happy birthday. Happy. Hand, ate. Avana open up. Open and play. Play, oh. Happy birthday to you. Happy birthday.
आता श्याम येते ना.